जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सभी का मेरा चैनल दिशु एंड केपी व्लॉग में। संगवारी हो, अभी हमन जावत हन रतनपुर महामाया माई के दर्शन करे बर। त चला आप मन ल भी ले चलथन दर्शन करवाए बर। संगवारी हो, अभी हमन महामाया माई के दर्शन करे से पहले भैरव बाबा के दर्शन करे जाथे, त एखर लिए पहले भैरव बाबा में ही रुके हमन। ये देखो संगवारी हो, एकदम मस्त दिखत हेवय। यहाँ तालाब हेवय, वहाँ बहुत ज़्यादा मछली है, बहुत बड़े-बड़े मछली हवय। यहाँ के मछली कोई निकाल के नहीं लेगे, एखर नाम से बहुत बड़े-बड़े हवय। कुछ भी देबे खाए ला तो ओमन पास में ही आ जाथे, एकदम से पास में आ जाथे। ये देखो संगवारी हो, भैया देवत हे खाए बर कुछ-कुछ। ये देखो एकदम मस्त हवे, बड़े-बड़े मछली, बहुत ज़्यादा मछली हेवय यहाँ। और हमन भैरव बाबा के दर्शन किए न, एकदम मस्त। यहाँ दिशु कनिका भैया वगैरह सब मछली ला कुछ-कुछ देथे खाए बर, त ओमन आथे बहुत ज़्यादा खाए बर। आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस हे त प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहा। मिलथन फिर आप मन से नेक्स्ट वीडियो में।